लेकिन ये साला कर क्या रहा है? आज खीरा मिल जातिस त मजा आ जातिस खाना म खाए बर। रुको जरा, और अभी तो रुको। ले ले बहू, तैं खुंद कचर के नाश कर दे, मैं लगाए तेन। कहाँ खुंदे हंव दाई, खीरा खोजे ल तो आए रहेंव, दे खाना म खा लूँ कहिके। बहू, तोर से काम हे मोला, चल तो जल्दी आ। मोर से काम हे दाई, हुन तोला, आत हंव, रुक जा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। का काम हे दाई, बता। चल तो मोर धान ला बेचवा देबे। हाँ, चल बेचवा देथंव, चिंता मत कर। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये धान ला बेचवा दे मोर। ठीक है। पैसा के जरूरत हे, धान ला मोर बेचवा दे। त चिंता मत कर दाई, मैं अभी धान ला बेचवा के लात हूँ, जा तैं आराम कर। ठीक है। पैसा ही पैसा होगा। A few moments later. ए दाई, तोर धान ह 5000 के होइस हे। तोला यकीन नहीं होही त गिन ले दाई पूरा पैसा ला। काय गुनहूँ वो, तोर ऊपर तो मोर पूरा भरोसा हवय। हाँ, ले ठीक हे त दाई, मैं जात हूँ। गया। लेकिन एक सेकंड। दाई, तोला एक बात बताना रहिस हे। 51, 52, 53। देखत हस दाई ला विश्वास हे कहत रहिस हे, अउ एक कनिक विश्वास नहीं हे। भलाई के जमाना नहीं हे आजकल। टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा।